साल ते दोहरा। सियालकोट के देश में साल बाहना राव, खट दर्शन को मानई राखत सब को भाव। श्री त्रिपुरार मती हुती ताकी त्रिया को नाम, भजै भवानी को सदा निस दिन आठों जाम। चौपई। यह जा भेद बिक्रमै पायो, अमित सैन लै के चढ़ धायो, नैक साल बाहन न डर्यो, जोर सूर सनमुख होय लर्यो। दोहरा। तब दासो श्री चंड का ऐसे कह्यो बनाए, सैन मित्र का की रचो तुम मैं द्यो उपजियाए। सैन मित्र का की रचो तुम मैं द्यो जियाए। चौपई। जो जगमात कह्यो सो कीनो, सैन मित्र का की रच लीनो। किरपा दृष्टि श्री चंड निहारे, जग सूर हथियार संभारे। दोहरा। माटी ते परद उपजे, करके क्रोध बिसेख। है गए रथ पैदल घने, नृप उठ चले अनेक। माटी ते मरत उपजे, करके क्रोध बिसेख। है गए रथ पैदल घने, नृप उठ चले अनेक। चौपई। गहरे नाद नगर में बाजे, गह गह गुरज गरबिया गाजे। चूक टूक भाखै जो होवै है, बहुरो फेर धाम न जैहै। दोहरा। यह मंत्र कर सूरमा, परे सैन में आए। जो बिक्रम को दल हुतो, सो लै चले उठाए। भुजंग छंद। रथी कोड कूटे करी क्रोर मारे, किते साज और राज बाजी बिदारे। घने घूम जोधा तिसी भूम जूझे, कहाँ लौ गनो मैं नहीं जात बूझे। रुआमल छंद। अमित सैना लै चल्यो तह आप राजा संग, जोर कोर सो बीर मंत्री शस्त्र धार सुरंग। सूर सैथन के लगे अर बेदन बानन साथ, जूझ जूझ गए तहाँ रन भूम मध परमाथ। भुजंग छंद। जग जंग जोधा गए जूझ भारे, किते भूम घूमै मनो मत वारे। किते मारहि मार ऐसे पुकारै, किते शस्त्र छोरै कित्रिया भेख धारै। जबे आन जोधा चहुँ कात गज्जे, महासंख और दुंदुभी नाद बज्जे। परी जौ अपीतान की भीर भारी, तबै आप श्री कालका किलकारी। तहाँ आप लै रुद्र डौरू बजायो, चतुर 60 मिल जोगनी गीत गायो। कहूँ कोब कै डाकनी हांक मारै, कहूँ भूत और प्रेत नांगे बिहारै। तोमर छंद। ता बिक्रमै रिस खाए, भट भांत भांत बुलाए। चित में अधिक हठ ठान, तेह ठां परत भे आन। अत कह सो जोधा आन, लर मरत भे तज कान। बाजंतर कोड बजाए, रन राग मारू गाए। चौपई। आन परे ते सगलन बेरे, उमड़े और काल के प्रेरे। जे चल दल रन मंडल आए, लर मर के सब स्वर्ग सिधाए। ऐसी भांत सैन जब लर्यो, एक बीर जियत न उबर्यो। तब हठ राव आप दो धाए, भांत भांत बादित्र बजाए। तुरही नाद नफीरी बाजी, संख ढोल करनाए गाजी। भांत भांत मो घुरे नगारे, देखत सुर बिमान चढ़ सारे। जो बिक्रम तिह काय चलावै, आप आन श्री चंड बचावै। तिह बरिन एक लगन नहिं देवै, सेवक जान राख कै लेवै। दोहरा। देवी भगत पछान तिह लगन न दीन्हे घाए। बज्र बान बरछीन को बिक्रम रह्यो चलाए। चौपई। साल बाहन की एक भट रानी, सो रन हेर अधिक डर पानी। पूज गौर जा ताहि मनाई, भूत भविख वह ठहराई। तब तिह दरस गौर जा दयो, उठ रानी तिह सीस झुक्यो। भांत भांत जग मात बना मनायो, जीत होय हमरी बर पायो। दोहरा। साल बाहन बिक्रम भए, बाज्यो लोह अपार। आठ जाम आवहु बिखै, जुध भयो बिकरार। चौपई। सियालकोट नायक रिस भर्यो, चित्र बिचित्र चौप रन कर्यो। तन धन बान बज्र से मारे, राव बिक्रमा स्वर्ग सिधारे। दोहरा। जीत बिक्रमाजीत को चित्त मैं हरख बढ़ाए। अंतःपुर आवत भयो अधिक हिरदय सुख पाए। चौपई। जब राजा अंतःपुर आयो, सुन्यो जब रानी जू पायो। मोको कह्यो जीत दई, तासु प्रीत अधिक ह्वै गई। दोहरा। हमरे हित एह रानीए, लीनी गौर मनाए। रीझ भगौती बर दयो, तब हम जिते बनाए। चौपई। निस दिन रहै तवन के डेरै, और रानियन ओर न हेरै। बहुत मास रहते जब भयो, देवी पूत एक तिह दयो। ताको नाम रसालू राख्यो, ऐसो बचन चंड का भाख्यो। महा जती जोधा एह होई, जा सम और न जग में कोई। ज्यों ज्यों बढ़त रसालू जावै, नित खेट करै मृग घावै। सैर देस देसन को करै, किसु राज ते नहिं डरै। खेल अखेटक जब गृह आवै, तब चौपरखी खेल मचावै। जीत जीत राजन को लेई, छोर छोर छित्र कर देई। एक डोम ताके गृह आयो, खेल रसालू साथ रचायो। भगिया बसत रसभ जब हारे, चित्रजित जौ बचन उचारे। चौपर बाज तोहे तब जानो, मेरो कह्यो एक तुम मानो। सिरकप के संग खेल रचावो, तब तिह खेल जीत गृह आवो। जौ सुन बचन रसालू धायो, झड़ घोरा आपै तहीं सिधायो। सिरकप के देसंतर आयो, आन राव सो खेल मरचायो। तब सिरकप छल अधिक सो धारे, सस्तर अस्त्र बस्त्र न जुत हारे। धन हराए सिर बाजी लागी, सो जीत लई बड़ भागी। जीत ताहे मारन लै धायो, जौ सुन कै रन बस हिया पायो। जाकी सुता कोकला लीजै, जीते बध जाको नहिं कीजै। तब तिह जान माफ कै दई, ताकी सुता कोकला लई। दंड कार मैं सदन सवार्यो, ताके बीच राख तिह मार धार्यो। ताको लरकापन जब गयो, जोबन आन दमामो दयो। राजा निकट न ताके आवे, जाते अत रानी दुख पावै। एक दिवस राजा जब आयो, तब रानी जौ बचन सुनायो। हमको लै तुम संग सिधारो, बन में जहाँ मिरगन को मारो। लै राजा तिह संग सिधायो, जह मृग हनत हेत तह आयो। दै फेरा सर सो मृग मार्यो, यह कौतुक कोकिला निहार्यो। तब रानी जौ बचन उचारे, सुनो बात नृप साथ हमारे। दृग सर सो मृग को हौ मारो, तुम ठांडे यह चरित निहारो। घूंघट छोर कोकिला धाई, मृग लख ताहि गौ उर जाई। अमित रूप जब ताहि निहार्यो, ठांड रह्यो निसंक पधार्यो। कर सो मृगी रानी जब गह्यो, यह कौतुक रिसालू लह्यो। तब चित भीतर अधिक रिसायो, कान काढ़ के ताहि पठायो। कान कट्यो मृग लख जब पायो, सो होडी महलन तरफ आयो। सिंध देस ईश्वर गह लह्यो, चढ़ घोड़ा पै पाछे धयो। तब आगे ताके मृग धायो, महल कोकिला के तर आयो। होडी ताको रूप निहार्यो, हर अर सर ताको तन मार्यो। होडी जब कोकिला निहारी, बिहस बात एह भांत उचारी। हम तुम अब बिराजहि दोउ, जाको भेद न पावत कोउ। है ते उतर भवन पग धर्यो, आन कोकिला साथ बिहार्यो। भोग कमाए बाहर उठ गयो, दुतिया दिवस पुन आवत भयो। तब मैना यह भांत बखानी, का कोकिला तू भई अयानी। जौ सुन बैन ताहि हन डार्यो, तब सोक तिह एह भांत उचार्यो। भलो कर्यो मैना मैं तै मारी, सिंध ईस के साथ बिहारी। मो केह काढ़ हाथ पै लीजै, बीच पिंजरा रहन न दीजै। सोरठा। जिन रसालू धाय एह, ठा पहुँचे आइ कै। मोहि तोहि सिंध बहाइ, जमपुर दे पठाइ। लख। चौपई। तब तिह काढ़ हाथ पै लयो, दृष्ट चुकाय सुआ उड गयो। जाय रसालू साथ जितायो, खेलत कहाँ चोर गृह आयो। जौ सुन बैन रसालू धायो, तुरत धौल हर के तट आयो। भेद को कला जब लख पायो, सब के बिखा लपेट दुरायो। कह्यो बकत्तर फीको क्यों भयो, जन कर राह लूट सस लह्यो। अंबियन की अंबिया किन हरी, ढीली सेज कहो किह करी। दोहरा। जब ते गए अखेट तुम, तब ते मैं दुख पाए। घायल ज्यों घूमत रही, बिना तिहारे राय। चौपई। बात बही अंबियन लै गई, मो तन मैन उपावत भई। तब मैं लय अधिक पसवारे, जैसे मृग साय के मारे। ता ते लरी मोतियन छूटी, उडग सहत निस जन रव टूटी। हਉ अत दुखत मैन सो भई, जा ते सेज ढील ह्वै गई। दोहरा। तव दर्शन लख चित को मिट गा सोग अपार। ज्यों चकवी पत अपने, दिवकर नैन निहार। चौपई। जो राजा रानी बिरमायो, घरी इक बातन सो उरझायो। पुन तासो इक बात उचारो, सुनो राव जू बचन हमारो। चौपई। हम तुम कर मेवा दो लेही, हम तुम कर मेवा दो लेही, डार डार जा सफ मैं देही। हम दो दाव इह बध डारै, सो हारै जिह परै किनारे। दोहरा। तब दोहन मेवा लह्यो, ऐसे बैन बखान। चतुर नृपत अत चित हुतो, इह बीच गयो जान। चौपई। तब राजे एह बचन उचारी, सुन रानी कोकिला प्यारी। एक हराए मृग है मैं आयो, कंपत बूट मैं दुर टरायो। होडी बात मूंड एह आनी, मृग पै कर कोकिला पिछानी। कहो तो तुरत ताहि हन ल्याऊं, ताको तुमको मांस खवाऊं। तब कोकिला खुशी ह्वै गई, चाहत थी चित मैं सो भई। यह इन मूढ़ भेद न पायो, ता जाको मृग को तब धायो। सीड़न बीच नृपत लग रह्यो, तीर कमान हाथ मैं गह्यो। जब होडी ते ठां चल आयो, बिहस रसालू बचन सुनायो। अब तुम कहो पौर खह धरो, मो पर प्रथम काय कह करो। कंपत त्रस्त न सहत संभार्यो, धन धन बान रसालू मार्यो। लागत बान धरन गिर पर्यो, एकै बृंह लागत ही मर्यो। ताको तुरत मास कट लीनो, भूंज कोकला को लै दीनो। जब ते मास कोकला खायो, लग्यो सलोनो अत चित भायो। जाके तुल मास को नाही, राजा मैं समझी मन माही। तब रिसालू बचन उचारे, वह मृग कह पर्यो हमारे। जीयत तुम जासो भोग कमायो, मरे परांत मास ते खायो। जब यह तनक भनक सुन पाई, जब यह तनक भनक सुन लई, लाल हुती प्यारी ह्वै गई। दृग जीवो एह जगत हमारो, जिन घायो निज मीत प्यारो। दोहरा। सुंद कटारी नृपत की, लै अपने उर मार। उर हर धौल हर ते गिरी, होडह नैन निहार। उदर कटारी मार कै, परी महल ते टूट। एक घरी ससकत हरी, बहुर प्रान गे छूट। चौपई। गृह ते टूट धरन पर परी, लाज मरत गमपुर मग धरी। तब चल तहाँ रसालू आयो, मास नूकरन दोहूँ खवायो। मास नूकरन दोहूँ खवायो। दोहरा। जो बंता पत अपने त्याग और पै जाए, सो ऐसो पुन तुरत ही क्यों न लहत सजाए। इत सिरि चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 97वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अफजूं। दोहरा। चंद्रभगा सरता निकट, रांझन नामा जाट। जो अबला निरखै तिसै, जात सदन पर बाखाट। चौपई। मोहत तिह त्रिया नैन निहारे, जन सावक साय के मारे। चित में अधिक रीझ के रहै, रांझन रांझन मुख ते कहै। करम काल तिह ऐसो भयो, तउ न देस काल पर गयो। जीयत न को नर बच्यो नगर में, सोबर जाके धन घर में। चित्रदेव एक रान नगर में, रांझा एक पूत तिह घर में। ताके और न बच्यो कोई, माय पूत वह बाचे दोई। रनिह भूख अधिक जब लागी, ताको बेच मेखला साजी। नित पीसन पर द्वारे जावै, जूठ चून चौका चुन खावै। ऐसे ही भूखन मर गई, ना पुन बिध तहाँ दृष्टंत भई। सूके भए हरे जन सारे, बहुर जीत के बजे नगारे। तहाँ एक रांझा ही उभरियो, और लोग सब तह को मरियो। रांझो जाट हेत तिन पारियो, पूत पावते ताहि जियारियो। पूत जाट को सब को जानै, तिन ते को न रह्यो पछानै। ऐसे काल बीत के गयो, तामै मदन दमामो दयो। महखी चार नित गृह आवै, रांझा अपनो नाम सदावै। पूत जाट को तेह सब जानै, राजपूत कै को पहचानै। इति बात रांझा की कही, अब चल बात हीर पै रही। तुमको ताकी कथा सुनाऊँ, ताते तुमरो हिरदय सिराऊँ। अड़िल इंदराय के नगर अपसरा एक रहै, मैन कला तेह नाम सगल जग जौ कहै। ताको रूप नरेश जो को निहारही, हो गिरह धरन पर झूम मैन सरमारही। चौपई। तौ नै सभा कपिल मुनि आयो, अवसर जहाँ मैन का पायो। जिह लख तिह लख मुन बीरज गिर गयो, चप चित मैं सराप तिह दयो। तुम गिर मिरत लोक मैं परो, जून सियाल जाट की धरो। हीर आपनो नाम सदावो, जूठ कूठ तुरकन की खावो। दोहरा। तब अबला कंपत भई, ताके पर कै पाए। क्योंहूँ होए उधार मम, सो द्विज कहो उपाए। चौपई। इंद्र सो मिरत मंडल जब जैहै, रांझा अपनो नाम कहैहै। तैसो अधिक प्रीत उपजावै, अमरावती बहुर तुहि ल्यावै। दोहरा। जून जाट की तिन धरी, मृत मंडल मैं आए। चूचक के उपजी भवन, हीर नाम धरवाए। चौपई। इसी भांत सो काल बिहान्यो, बीत्यो बरख एक दिन जान्यो। बाला पनो छूट जब गयो, जोबन आन दमामो दयो। रांझा चार महखिन आवे, ताको हेर हीर बल जावे। तासो अधिक नेह उपजायो, भांत भांत सो मोह बढ़ायो। दोहरा। खात पीत बैठत उठत, सोवत जागत नित। कबहु न बिसरै चित ते, सुंदर दर्शन मित। हीर बाच सवैया, बाहर जावत तो बाहर ही, गृह आवत संग लगेही। जो हठ बैठ रहो घर मैं, प्या बैठ रहे है मैं पहले ही। नींद हमें न कबा निकरी, छिन ही न आराम सखी सुपने ही। जागत सोवत रात दिवस कहूँ, मोहि रांझन चैन न देही। चौपई। रांझन रांझन सदा उचारै, सोवत जागत ताहि संभारै। बैठ उठत चलत हूँ संगा, ताहि को जानै कै अंगा। काहू को जो हीर निहारै, रांझन ही हृद बीच बिचारै। ऐसी प्रीत प्रिया की लागी, नींद भूख ताकी सब भागी। रांझन ही के रूप वह भई, ज्यों मिल बूंद बार मो गई। जैसे मृग मृगहा को लहै, होत बधाए बिना ही गहे। दोहरा। जैसे लकरी आग मैं परत कहूँ ते आए, पलक द्वैक तामें रहे, बहुर आग है जाए। हरजा अस ऐसे सुनियो, करत एक ते दोए। बिरह बढ़ारन जो बधे, एक दोए ते होए। रांझन हीर प्रेम मैं रह एक ही होए, कहबे को तन एक ही, लहबे को तन दोए। चौपई। ऐसी प्रीत प्रिया की भई, सिगरी बिसर ताहि सुध गई। रांझा जू के रूप रिझानी, लोक लाज तज भई दीवानी। तब चूचक एह भांत बिचारी, यह कन्या नह जियत हमारी। अब ही यह खेरा को दीजै, जामै तनक ढील न कीजै। खेरह बोल तुरत तिह दयो, रांझा अतिथ होए संग गयो। मांगत भीख घात जब पायो, लै ताको सुरलोक सिधायो। रांझा हीर मिल जब गए, चित्त के सगल सोक मिट गए। हियां की अवध बीत जब गई, बाट दोहूँ सुरपुर की लई। दोहरा। रांझा भयो सुरेस, तह भई मैनका हीर। जा जग मैं गावत सदा, सब कव कुल जस धीर। इति स्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूप संबाधे, 98 चरित्र समाप्त। महत सो महत उपजूं चौपई। पोठोहार नारक रहै, रुद्र कला ताको जग कहै। ते गृह रोज खुदाई आवै, धन डर पाय ताहि लै जावै। एक दिन इन कछ धन नह दयो, कोप खुदायन के मन भयो। सब ही हाथ कुरान उठाए, मिल गिल पवन तवन के आए। हानत कहो नबी की करी, जय सुन बचन नार अत डरी। तिन को सदन बीच बैठायो, खान मुहब्बत साथ जतायो। ताके तुरत पिआदे आए, एक गृह में बैठाए छिपाए। खाना पलो तिन आगे राखियो, आप खुदायन सो जो भाखियो। हानत मैं न नबी की करी, मो तो कहो चूक का परी। ताकी जो निंदा मैं करूं, अपने मार कटारी मरूं। जो कछ लेनो होए सो लीजै, हानत को मोहि दोष न दीजै। बिहस खुदायन बचन उचारियो, धन लालच हम चरित सो धारियो। दोहरा। जो हਉ कछु मुहम्मद है, मुख तै काढो गार। तो मैं आपन आप ही मरूं कटारी मार। चौपई। तहनै कछु नबी को कह्यो, धन के हेत तोहे हम गह्यो। अधिक दरब अब ही मोहि दीजै, ना धर मीच मूंड पै लीजै। दोहरा। हम बहु लोक पछौर के, इन्हीं तोहमत न साथ। धनी करै निधनी कने, हवै गए अनाथ। चौपई। जो सुन बचन पिआदन पायो, वेई सब झूठे ठहरायो। गृह पै निकस तिन्है गह लीनो, सबहिन की मुसकै कस दीनो। दोहरा। लात मुष्ट कुर रे घने, बरसी पनी अपार। दै मुश्किल को लै चले, हेरत लोक हजार। चौपई। तिन को बांध लै गए तहाँ, खान मुहब्बत बैठो जहाँ। पनहिन नार नबाव दिलाई, तोबह तोबह करै खुदाई। पनहिन के मारत मर गए, तब मैं डार नदी में दए। चुप ह्वै रहे तुर्क सब सो, तब ते तोहमत देत न को। दोहरा। तब तिन बिप बुलाय कै, दीनो दान अपार। छल कै कै जूतन भए, 20 खुदाई मार। चौपई। चुप तब ते ह्वै रहे खुदाई, काहू साथ न रार बढ़ाई। सोई करै जो हिंदू कहै, तोहमत दै काहू न गहै। इति श्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूप संवादे, 99वां चरित्र समाप्त। मसत सो मसत उपजूं चौपई। रूप पर राव रूपेश्वर भारो, रघुकुल बीच अधिक उजियारो। चित्र कुंवर रानी एक ताके, रूपवती को तुल न भाके। दानव एक लंक ते आयो, ताको रूप हेर उर झायो। मन में अधिक रीझ कर गयो, ताको लगा न तज तिस दयो। तब तिन मंत्री अधिक बुलाए, अनक भांत उपचार कराए। तहाँ एक मुल्ला चल आयो, आन अपना ओज जनायो। तब तिन घात दानव यह पायो, एक हाथ सो महल उचायो। दुतिया हाथ ताको गह लीनो, तवन छात भीतर धर दीनो। दोहरा। धर्यो थम ऊपर तिसै, एक कर छात उठाए। मार मुलाना को दयो, जम के धाम पठाए। चौपई। तह एक और मुलानो आयो, सो पकड़ टांग पटकायो। तीजो और आय तह गयो, सो डार नदी में दयो। तब एक त्रिया तहाँ चल आई, भांत भांत करी बड़ाई। लिहज पिहज बहु ताहि खवायो, मदिरो पिआय ताहि रिझवायो। ताके नित बुहारी देवै, ताको चित चुराय कै लेवै। एक दिन होय बिमनसी रही, तब ऐसे दानव तिन कही। खात पीत हमरो तो नाहीं, सेवा करत रहत गृह माही। अधिक रीझ निश्चर उचारो, द्यो वह जो हिरदय विचारो। जब दो तीन बार तिन कह्यो, तापै अधिक रीझ कै रह्यो। कह्यो असुर लाग्यो एक त्रिया को, सकै दूर कर तू नहिं ताको। तब तिन जंतर तुरत लख लीनो, लै ताको कर भीतर दीनो। जाको तू एक बार दिखै है, जर बर ढेर भस्म सो हवै है। ताके कर ते जंतर लखायो, लै कर मैं तह को दिखरायो। जब सो जंतर दानव लख लयो, सो जर ढेर भस्म हवै गयो। दोहरा। देवराज जिह दैत को, जीत सकत नहिं जाए। सो अबला इह छल भए, जमपुर दैव पठाए। इति स्री चरित्र पखियाने। त्रिया चरित्र मंत्री भू संबांधे। 100वां चरित्र समाप्त। महत सो महत उपजो चौपई। रावी तीर जाट इक रहै, मेहीवाल नाम जग कहै। निरख सोहनी बस ह्वै गई, तापै रीझ सो आशिक भई। जब ही भान अस्त ह्वै जावै, तब ही पैर नदी तह आवै। दृढ़ गह घट उर के तर धरै, छिन महै पैर पार तिह परै। एक दिवस उठ कै जब धाई, सोवत हुत बंध लख पाई। पाछे लाग भेद तिह चह्यो, कछु सोहनी ताहि न लह्यो। भुजंग छंद। छकी प्रेम बाला तिसी ठौर धाई, जहाँ दब के बूट मैं माट आई। लियो हाथ ताकु धसी नीर म्याने, मिली जाय ताकु जाहि भेद जाने। मिली जाय ताकु फिरी फेर बाला, दिपै चार शोभा मनो अग जवाला। लय हाथ माटा नदी पैर आई, को नाहि जाने तिन्हि बात पाई। भयो भ्रात लय काच माटा सिधायो, तिसै डर दीन्हो उसै राख आयो। भय सोहनी रैन जब ही सिधाई, वाहे माट लै के छकी प्रेम आई। दोहरा अधक जब सरता तरी, माट गयो तब छूट। डुबकी लेते तन गयो, प्राण बहुर गए छूट। चौपई। मेहीवाल अधक दुख धार्यो, कहा सोहनी रही विचार्यो। नदी बीच खोजत बहु भयो, आई लहर डूब सो गयो। एक पुरख यह चरित्र सुधार्यो, मेहीवाल सोहन है मार्यो। काचो घट वा को दै बोर्यो, मेहीवाल हूँ को सिर तोर्यो। इति स्री चरित्र पखियाने। त्रिया पुरख चरित्र मंत्री भू संबांधे। 101 चरित्र समाप्त। महत सो महत उपजो दोहरा। अवधपुरी भीतर बसै, अज सुत दसरथ राव। दीनन की रच्छा करै, राखत सब को भाव। दैंत देवतन को बन्यो, एक दिवस संग्राम। बोल पठायो इंद्र नै, लै दसरथ को नाम। चौपई। दूतहि कहो तुरत तुम जैहो, सैन सह दसरथ को ल्याइहो। गृह के सगल काज तज आवे, हमरी दिस ह्वै जुद्ध मचावै। दोहरा। दूत सत कृत जो पठ्यो, सो दसरथ पै आए। जो तासो स्वामी कह्यो, सो तिह कह्यो सुनाए। चौपई। बासव कह्यो सो ताहि सुनायो, सो सुन भेद एक कही पायो। चले चलो रहो तो रहो, ना तर देह अगन मैं दहहो। त्यागो मोह नृपत सो भारो, तिह संग लै ओरस पधारो। लाल बाल कह्यो सेवा तव करहों, जूझो नाथ पावक कह बरहों। अवध राज तह तुरत सिधायो, सुर असुर न जह जुद्ध मचायो। बज्र बान बिछुआ जह बरखै, कुप कुप बीर धनुहन करखै। भुजंग छंद। बधे घोल गाड़ी चल्यो बज्र धारी, बजै देव दानव जहाँ ही हकारी। गरजै कोट जोधा हमा कोप कै, महा कोप कै कै, परे आन के बाढ़ बारीन लै कै। भजे देव दानो अनक बान मारे, चले छाड़ के इंद्र के बीर भारे। रह्यो एक टांडो बहाँ तहाँ बज्र धारी, पर्यो ताहि सो राव तह मार भारी। इतै इंद्र राजा उतै दैंत भारे, हठे ना हठीले महारोह वारे। लयो घेर ताको चहूँ ओर ऐसे, मनो पवन उठे घटा घोर जैसे। परी देव दावान की मार भारी, हठ्यो एक हाठे तहाँ छत्र धारी। अजय आनंद जू को सत्य लोक जानै, परे आन सो महारोस ठानै। महाकोप कै कै हठि दैंत ढूके, फिरे आन चारो दिसा रव जूके। महाबज्र बान आन के घाहे मारै, बलि मारहि मार ऐसे पुकारे। हठे ना हठीले हठे हठियारे, मंडे कोप कै कै महाबीर मारे। चहुँ ओर बादित्र अनेक बाजै, उठ्यो राग मार महासूर गाजै। किते हंक मारे किते बाग दाबे, किते ढाल ढाहे किते दाढ़ चाबे। किते बांग सो हल हले बीर भारी, किते जूझ जोधा गए छत्र धारी। दोहरा। असुरन की सैना हुते, असुर निकस्यो एक। सूत संघार अज नंद को, मारे बसेखा अनेक। चौपई। भरत मात ऐसे सुन पायो, कामसूत आज सुत को आयो, आपन भेख सुभट को धर्यो। जाय सूत पान नृप को कर्यो, स्यंदन ऐसी भांत धुवावै। नृप को बान लागन पावै, जायो चाहत आज सुत जहाँ, लै अबला पहुँचावै तहाँ। ऐसे अबला रथ धुवावै, जह पहुँचै ताको नृप घावै। ऊडी धूर लगई असमाना, अस चमकै बिजरी परमाना। तिल तिल टूक एक कर मारे, एक बीर घट ते घट डारे। दसरथ अधिक कोप कर गाज्यो, रन में राग मारुआ बाज्यो। दोहरा। संख नफीरी कान रे, तुरही भेर अपार। चंग सनाई डुगडुगी, डबरू ढोल हजार। भुजंग छंद। चले बाज लेंडी सो जोधा गरजै, महाभेर भारीन सो नाद बजै। परी आन भूतान की भीर भारी, मंडे कोप कै कै बडे छत्र धारी। दिपै हाथ में कोट काढी कृपानै, गिरै भूम में जूम जोधा जो आनै। परी आन बीरान की भीर भारी, बहै सहित्र अस्त्र काती कटारी। बजे सार भारो किते ही पराए, किते चुंग बांधे चले खेत आए। परी बान गोलान की मार ऐसी, मनो कुवार के मेघ की वृष्ट जैसी। परी मार भारी मच्यो लोह गाढो, अहलाद जोधान के चित बाढो। कहूँ भूत और प्रेत नाचै रो गावै, कहूँ जोगनी पीत लोहू सुहावै। कहूँ बीर बैताल बांके बिहारै, कहूँ बीर बीरान को मार डारै। किते बान लै सूर कमान ऐंचै, किते कैंच जोधान के केस खेंचै। कहूँ पार्वती मूंड माला बनावै, कहूँ राग मारू महारुद्र गावै। कहूँ कोप कै डाकनी हाक मारै, गए जूझ जोधा बिना ही संघारै। कहूँ दुंदुभी ढोल शहनाई बज्जै, महाकोप कै सूर केते गरजै। परे कंठ फांसी किते बीर मुए, तन त्याग गामी सो बैकुंठ हुए। किते खेत में देव देवार मारे, किते प्राण सुरलोक तज कै बिहारे। किते गाय लागो महाबीर झूमै, मनो पान के भंग मलंग घूमै। बलि मारही मार कै कै पधारे, हने छत्र धारी महा ऐंठियारे। कई कोट पतरी तिसी ठौर छूटे, उडे छिपर सो पतर से छत्र टूटे। मच्यो जुध गाढ़ो मंडो बीर भारे, चहुओर ते कोप कै कै हकारे। हुए पातशाही जंघां म्यानै, गए जूझ जोधा घनो स्याम जानै। चौपई। आज सुत जहाँ चित लै जावै, ताहि केई लै पहुँचावै। अबरिन राख ऐसे रथ हाँक्यो, निज प्याको एक बार ना बाँक्यो। जहाँ केई लै पहुँचायो, आज सो ताको मार गिरायो। ऐसो करो बीर संगरामा, खबरै गई रूम अर श्यामा। ऐसी भांत दुष्ट बहु मारे, बासव के सब शोक निवारे। गह्यो दान त्रिन उपर्यो सोऊ, ना धर जियत ना बाच्यो कोऊ।